कि भाई हमार कहानी तो छोटा मोटा लोग के लिखल जाला। जौन भोजपुरी के एगो स्टार बना न, ट्रेंडिंग स्टार जेके कहल जाला, इनकरा के तो पूरा इतिहास छोट पड़ जाई। ई कहे वाला बात नहीं के कि इतिहास इनका पर लिखाए के चाहिए, इनका पर लिखाए के चाहिए। ऐसे कहल जाता कि इनका एक दो दिन पहले एगो गाना आयल जेकर बोल बा अहिरान। ई गानवा के क्रेज इतना ज़्यादा बा न, कहे मान के ना भाई, कहे मान के ना भाई। जाना तरह इनका डेली ना गानवा ट्रेने में रहता, कहीं 2 गो रहता, कहीं 4 गो रहता, डेली मतलब ट्रेनिंग में रहेला। ई का ट्रेनिंग के पूरा इतिहास रच दिला बाना का कि ट्रेनिंगे में रहम हो तब जना है गानवा के पूरा जौन क्रेज बा के जान लहल जाए। गानवा में का ऐसा चीज़ बा जौना से ई इतना क्रेज मचेले बना पूरा यूट्यूब पर भाई, पूरा हिला के रख दिले बना। ई कहे मान के ना भाई। हमारे एक जानी कह तरीके कहनी गाया गाजीपुर सासाराम बलिया अरे छपरा सिवान नहीं छुए गलिया पहले बहुते बाहुबली गाया गाजीपुर सासाराम बलिया अरे छपरा सिवान नहीं छुए गलिया बहुत बाहुबली बोली। तो भाई हमारा अगवा देखो नहीं के बैठल बा, हमी के खेसारी भी बैठल बा ना। का कहता ना उठ के कहिले कबूल फुल हो जेबे कली, यहाँ अहिरे के चलल बा अहिरे के चली। फिर का कह तरी की बम बजवनिया चराई जन काठी बजवनिया चराई जन काठी। सारी पे का कहता खेसारी पे कहता कि बड़ी मजबूत होला जादव जी के लाठी, बड़ी मजबूत होला जादव जी के लाठी। ती अब का कह तरी कि छरहर जवनिया से करी जनी खेल, छरहर जवनिया से करी जनी खेल जी। के खेसारी पे कहता ना कि लाठी में बहुते पियावल हतेल, में बहुत पियावल हतेल जी। में कह तरी कि भइल बा राइफल के नली नली, राइफल के नली नली मारते हम गोली तो छेदत निकली, यहाँ अहिरे के चलल बा अहिरे के चली। मार दे हम गोली तो छेदत निकली। भाई हमार देखो लो अब का कहे लगे कह तरी कि ऐसे शरीर में शरीर जने रगरी, ऐसे शरीर में शरीर जने रगरी। भाई अहिरान होए तो का कहता न कि कहू तो बांध दी कमरिया में पगड़ी, कहू तो कमरिया में बांध दी पगड़ी। तो देखा भाई अहिरान से तो हार मानिए जी। हाँ तो कह तरी कि लागे कि मुआई देबा हमारा के पेन से, लागे कि मुआई देबा हमारा के पेन से। भाई हमार हमी के खेसारी भैया माने वाला थोड़े हम वो कहता ना कि रात भर रही अजोर ललटेन से, रात भर रही अजोर ललटेन से। भाई हमार तो गाना कहे मान के बना बहुत ही हल्का मचावे वाला भाई, एकदम माहौल बना देता है, एकदम माहौल क्रिएट कर देता है।